भक्त कहता कि चढ़ते दशहरा माई के अरे होता पूजाई पर सदिया चढ़ाए खाती पूरी छनाई कि चढ़ते दशहरा माई के होता पूजाई पर सदिया चढ़ाए खाती पूरी छनाई कि जे आ जाला मंदिर से न भागेला तो माई के लागल बावे मिया पछुल आराम से। आप लोग को पैसा देना है प्लीज, आप किसी को मना नहीं है। हाँ। पैसा जितना हो के सब हमारा लगे दे दो, हम बहुत सुरक्षित जगह रख दे। सही बात, कोनो दिक्कत ना हो, जब जरूरत पड़ी तब फोन कर लेवे हमारे के कि बाबू जौन दिला तो दे दी है। हाँ। हम टाइम से कॉल उठा के तर लोग के पेटीएम कर दे। ठीक ओके दिखाओ। आप देख रहे हैं भवानी भोजपुरी के माध्यम से कि अखिलेश बेदर्दिया पहिले खेसारी कि बबुआ देवानंद पूजस बन के पुजारी कि अखिलेश बेदर्दिया पहिले खेसारी देवानंद पूजा करे कि मंदिर में गईला के बाद मन लागेला त माई के लागल बागनी मिया झुलवा अब झुर झुरला आगे त माई के लागल बागनी मिया झुलवा चला